एक बाप अपनी बेटी के घर आए तो बेटी तो ऐसी हो जा जणु सूखे धान में पाणी छोड़ दिया हो। मैं मानता हूं, बेटी के माँ बाप बेटी के घर का पाणी भी नहीं पीते, लेकिन लाडो, इसी कारण मैं तेरे घर नहीं, गौशाला में रुक्या हूं। अर तड़के भात, भात तेरा इसा भरया जागा, इस धरती पे आज तक ना तो किसी ने भरया अर ना कोई भर सके। बाबू। हाँ। तू आ तो गया, अर भात की भी बहुत बड़ी बड़ी बात मारे है कि तड़के तेरा भात इसा भरया जागा, पर न्यू बता, तू खाली आ गया ई रथ ने लेकर, तू देगा के? अच्छा, तन्ने न्यू दिखे कि मैं खाली आ गया? खाली आ गया, पांच सात अपनी गेले इन मोड्यां ने ल्या रहा है। अरे लाडो। बाबे मेरा कित का भात भरेंगे? तू तो मेरी टोटे की माया से, रपिये दे ले, ये तो मिथ्या चीज है, कुछ नहीं होता। अरे भाती तो वो जो टाइम पा के पाटड़े पे खड़ा हो जा, 1 रुपये का भात भी वो और 1 करोड़ का भात भी वो। अरे भाती टाइम पा गया, इससे बड़ी कोई बात कोनी। पिताजी, आप जानते हो कि मेरी सास और नणंद, मेरी दुराणी जिठाणियां ने मेरे के के ताने मार राखे हैं। के? कि जा अपने बाप के यहाँ और भात न्योत आ, और यो देख कितनी बड़ी चिट्ठी, यो पकड़ और तड़के उनकी मांग पूरी कर दिए, मैं मान जाऊंगी तू मेरा ए बाप है। चिंता ना करे, सबकी अकड़ काट के जाऊंगा। क्यों? क्योंकि मैं अकेला कोन्या, मेरे साथ में मेरा गिरधारी, मेरा सांवल सा है। बोलो कृष्ण भगवान की। जय हो। आजा। सुन ले। हाँ। आहा। लाडो। हाँ। ना तो तू बीमार, हाँ। ना तेरी सासू बीमार, हाँ। ना तेरा सुसरा बीमार, हाँ। अर थारे को दुख होता, थारा ब्याह ना होता। मैं आया हूं, इसमें एक कारण है। दोबारा कहे, अरे सुनो, के कारण है? बेटी के घर बाप का आणा, हो बाबू हो से दुख बीमारी में। ए री और नहीं था आवण आला, मैं तो आग्या न्यू लाचारी में। और नहीं था आवण आला, आग्या न्यू लाचारी में। बेटी के घर बाप का आणा, बेटी के घर बाप का आणा, बाबू हो से दुख बीमारी में। और नहीं था आवण आला, आग्या न्यू लाचारी में। और नहीं था आवण आला, आग्या न्यू लाचारी में। हाँ। देखे, जब तेरा ब्याह करा, हाँ। तेरा सुसरा मनसामल सेठ 101 गाड्डे लाया था, 101 गाड्डी, बैलगाड्डी। हाँ जी। मन्ने वे सारी खरीद ली। हाँ। और जब तेरी बरात विदा होण लगी, तू विदा होके जाणे लगी। हाँ। मनसामल देखे गाड्डे है ही कोन्या, बरात कित ते जागी। तो मैंने वे 101 गाड्डी तेरे कन्यादान में तेरे सुसरे को दे दी थी। हाँ। इस बात का वो बुरा मान गया, जिसके कारण वो मेरी मजाक उड़ाना चाहता है भात के जरिए। क्यों? समाज में उस दिन वो बेइज्जती मान गया, आज समाज में सारा कुणबा इकट्ठा होगा, आज मेरी बेइज्जती करेगा। और बाबू? ए लाडो, 11 करोड़ की माया है, 11 करोड़ की माया। अर भगवान कृष्ण ने मेरे को दर्शन दिए, मैंने 11 करोड़ की माया 11 दिन में दान कर दी। घर, मकान, दुकान सब किमे दान कर दिया। ईब तो मैं अपने मन में, 11 करोड़ तो कुछ भी नहीं, मैं तो अरबों खरबों का मालिक हूँ। क्यों? क्योंकि मेरे साथ मेरा कन्हैया है, मेरा कृष्ण भगवान है। बोलो कृष्ण भगवान की। अर मन्नै तो कसम और खा रखी है। कौन सी बाबू? मैं धन के धातु के हाथ कोन्या लगाऊं। अच्छा। हाँ। आज तू न्यू कहे अक मेरी बेइज्जती करण की बात कर रहा है। हाँ। तड़के जिब तू पाटड़े पे खड़ा होगा, जिब तेरी बेटी अर नंदी की बेइज्जती होगी। लाडो, तू देखिए आज किसकी बेइज्जती और किसकी इज्जत बधै है। सुन ले। हाँ। ओ लाचारी में आ भी गया तै, बाबू लाचारी में आ भी गया तै। ना खाली हाथ आणा था। खाली हाथ न्यू आ गया, ना हाथ धात के ल्याणा था। हाथ धात के ना ल्याणा था तै, किसे और के हाथ पहुंचाणा था। वो आप पुचावे श्री कृष्ण, उन्हें मेरा कहण पुगाणा था। आप पुचावे श्री कृष्ण, उन्हें मेरा कहण पुगाणा था। बता किस किस ने सुख पाया हो बाबू, किस किस ने सुख पाया बाबू। उस छलिया की यारी में। उस छलिया ते यारी करके मैं बैठूं अटल अटारी में। उस छलिया ते यारी करके बैठूं अटल अटारी में। हाँ। वो नारायण, वो कृष्ण, वो सांवल सा, वो आप लेके आ जागा टेम पे, चिंता ना करे, मन्ने बोझ ढोण की जरूरत कोन्या। अच्छा, इसका मतलब आप उसके ऊपर बहुत विश्वास करते हो? पक्का विश्वास। पूरा विश्वास करे हैं। पूछ क्यों पर न्यू बता, उसने टोवेगा कड़े? टोण की जरूरत कोन्या, वो सारी जाणे। सारी जाणे। मेरा विश्वास क्यूकर जम्या? क्यूकर जम्या? तू ते भात नोतण आई कोन्या, तेरे सासू ससुरे ने नाई का भेज्या। हाँ। नाई का चिट्ठी लेके आया अर मेरे को बोल्या के भगत जी, मेरा खाणे का प्रबंध करो, मेरे मंदिर में कुछ नहीं था खाणे का। अच्छा। मैं जंगल में बथुआ तोड़ के और उसको उबाल के नमक गेर के उसको खिलाने के लिए बथुआ तोड़न गया। हाँ। मैं तो बथुआ तोड़ूं और मेरा कन्हैया सोने के बर्तनों में छप्पन भोग लेके नाई को जिमा के और नेग में वो बासण सोने के दे दिए। और मैं बथुआ तोड़ के रास्ते में आया, मेरे को नाई का मिला। मैंने कहा कि भाई थोड़ा देर हो गया, तो उसने कहा जी आपका नौकर आया था, सांवल सा नाम बताया, और ये बर्तन देखो मेरे को नेग में दिए। मैं तो उसे टाइम सोच ले रहा, भात भी वोए भरेगा जिसने नेग दिया। सुन ले। हाँ। ओ अटल अटारी बैठण का क्यों, अटल अटारी बैठण का क्यों झूठा विश्वास करे? झूठा विश्वास नहीं मेरा, वो पूरी सबकी आस करे। पूरी आस करण आळे ने, पूरी आस करण आळे ने, पता जाके कड़े तलाश करे। तलाश करण की, तलाश करण की नहीं जरूरत, ओ ते घट घट के मां वास करे। तलाश करण की नहीं जरूरत, घट घट के मां वास करे। घट घट के मां वास करणिया, घट घट के मां वास करणिया। बदनामी चोरी जारी में। ये चोर कहो चाहे जार कहो, मेरी सुरती कृष्ण मुरारी में। अरे चोर कहो चाहे जार कहो, मेरी, अरे सुरती कृष्ण मुरारी में। बाबू। मैं क्यूकर विश्वास न करूं कन्हैया का? जब मैं तेरा भात भरने के लिए अपने घर से चला, मैं मेरे भाइयों के पास गया। हाँ। मैं तेरी चाची ताई सब कने गया। हाँ। अर सब तै हाथ जोड़ के कहा, कोई साड़ी, कोई तीळ दे दो, मैं छोरी का भात भरण जाऊं। देखे, सारा कुणबा तो नाट गया। एक मंगलू था मेरा दोस्त। हाँ। मन्नै उसतै कही के भाई, 100 कोस दूर है, कोई गाड़ी बैल का प्रबंध कर दे। उस कने एक टूटी गाड़ी, दो बूढ़े बैल। मैं जोड़ के चाल्या, अर गाम तै बाहर लिकड़दे वा गाड़ी टूट गई, बळद भी बैठ गए। उसे टेम मैं रोण लाग्या, कन्हैया को याद करने लगा। एक सुंदर नवयुवक नौजवान लड़का मेरे पास आया, न्यू बोला, जी मैं खाती हूँ और थारली गाड़ी ठीक कर दूंगा अगर मुझे सिरसागढ़ तक तुम छोड़ दो। हम बोले, भाई छोड़ देंगे। हाँ। उस छोरे नै गाड़ी के हाथ लगाया, बळदां के हाथ लगाया, ये बळद तो जुवान हो गए एकदम, और गाड़ी ठीक होगी। वो नौजवान लड़का मेरे को बोला कि मुझे कृष्ण के भजन सुना दो तो मैं तुम्हारे गाड़ी हाँक भी दूंगा। हम तो कृष्ण के भजन गाण लागे, म्हारी आंख लागी, एक ए मिनट में वा आंख खुली तो म्हारी गाड़ी सिरसागढ़ में। बाबू, वो कोई भगवान नहीं, वो कोई होगा खेल दिखावणिया, कोई जादूगर। चल, या बात तेरी मान ली। दूसरा चमत्कार सुण, गौशाला में रह गए अर गौशाला में आए, म्हारा नहाणे को मन करया। वो एक भगत जी पाणी भर के ले आया, पाणी गरम था। मैंने हाथ जोड़ के कहा कि भाई, इसमें ठंडा पाणी मिला दे। वो भगत जी न्यू बोल्या कि तुम इतने बड़े भगत हो तो अपने राम तै कह के बारिश करवा ले, और मैं तो ऊपर का लखाया था, एक बादळी आई, गौशाला में बारिश भी होगी। ये चमत्कार पे चमत्कार हो रहा है, वो आप्पे भरेगा, तू चिंता क्यों करे है? बाबू। हाँ। तन्ने न्यू बेरा है, माँ तो मेरी मन्ने बचपन में छोड़ के चली गई थी, भाई मेरे राम ने दिए नहीं। जिस बहन के भाई नहीं होता, उसको अपने एक भाई की याद जब सताती है, जब उस बहन के बच्चे विवाह योग्य होते हैं, या एक पावन पर्व ऐसा आता है रक्षाबंधन का, बाबू, तू आड़े तै चला जा, मन्ने तेरी कोई जरूरत नहीं, मन्ने तेरे भात की कोई जरूरत नहीं, मेरी छाती मत ना फूके। के तेरे भाई कोन्या, के तेरे बाप भी कोन्या? बाबू, तू मेरे नाम तै मर लिया आज तो, तू चला जा। तू जी कच्चा ना करे बेटी, तू जा घरां जा, तड़के बात करेंगे। इब रात ने मैं कित जाऊंगा, घोर अंधेरी रात है। तू जिन पायां तै चाल के आया है, उल्टा अपने पायां तै उल्टा चला जा। बेटी, चाहे कोड़े मार मार मेरी खाल तार ले, पर मैं इब रात ने तो कोन्या जाऊं, तड़के बेशक चाल्या जा। तू बेटी जा, तड़के भात पाटड़े पे मिलूंगा। मेरी बात सुन ले। हाँ। हाँ। ओ रीत जगत की के जाणे वो, रीत जगत की के जाणे वो, ढोर चरावण आळा सै। कदे ढोर चरावण, कदे ढोर चरावण आळा था, आज चक्कर चलावण आळा सै। महाभारत में भाई भाइयां का, याद है बाबू? याद सै। ओ महाभारत में भाई भाइयां का भेड़ भिड़ावण आळा सै। ओ ते करे पाप का नाश, धर्म की नीम जमावण आळा सै। करे पाप का नाश, धर्म की नीम जमावण आळा सै। इन 10 मोड्यां ने लेके ओ बाबू, 10 मोड्यां ने लेके बाबू, आ बैठ्या रिश्तेदारी में। ऐसा भात तेरा भर के जांगा, रुक्का पट जा दुनिया सारी में। ऐसा भात भर के जांगा, रुक्का पट जा दुनिया सारी में। ओहो। आहा। हाँ। आदरणीय मेरे धर्म भाई है, बड़े भाई अरुण गुरुजी, 500 रुपए से मान सम्मान करते हैं। कुछ भाइयों ने 50-50 रुपए से मान सम्मान किया। अगर आपको रागनी बढ़िया लग रही है, धार्मिक लग रही है, ताली बजा के आप भी मान सम्मान कर दो। बोलो कृष्ण भगवान की। हाँ। ओहो। श्री लख्मीचंद गुरु जी कह गए, लख्मीचंद गुरु जी कह गए। आज वाहे होगी बात सही। राम स्वरूप उसे कह चेला, टोहे जा सै सही सही। भाई चार मरे मेरे आगे, भाई चार मरे मेरे आगे, मेरी माता स्वर्ग सिधार गई। के करणा क्या की खातर, न्यू सोच हरि की शरण लई। के करणा क्या की खातर, सोच हरि की शरण लई। इतने दुख देखण की खातर, इतने दुख देखण की खातर। इब सूं पापण हत्यारी मैं। चलती का, चलती का नाम गाड़ी हो, नाम धरया बेकारी में। चलती का नाम गाड़ी हो, ये नाम धरया बेकारी में। ओ बेटी के घर बाप का आणा, बेटी के घर बाप का आणा, बाबू हो सै दुख बीमारी में। और नहीं था आवण आला, आग्या न्यू लाचारी में। और नहीं था आवण आला, मैं तो आग्या न्यू लाचारी में। जोरदार ताली। या चिट्ठी है। चिट्ठी बिल्कुल पूरी करी जाएगी। आपां दे देंगे सम्मान। बिल्कुल देंगे। अरे भात का नरसी किरसन आगे, भाई जिक्र करण लाग्या। और एक बार दोनों हाथ ठा लो और ताली बजा के। खड़ी चुगरदे जनता किरसन भात भरण लाग्या। ओ खड़ी चुगरदे जनता किरसन भात भरण लाग्या। अरे भात भरण लाग्या, भात भरण लाग्या, भात भरण लाग्या, भात भरण लाग्या। खड़ी चुगरदे जनता किरसन भात भरण लाग्या। ओ खड़ी चुगरदे जनता किरसन भात भरण लाग्या। बोलो कृष्ण भगवान की। सांवल सा। हाँ जी। कोई 100 ग्राम बादाम ना झेले माणस के। ना झेले, बिल्कुल। 1 किलो बादाम कौन झेलेगा? 1 किलो भी घाट ही झेलेगा। 1 मण में कितने किलो? 40। 40 किलो। और देख, समधी ने बेइज्जती करण खातर ये ड्राई फ्रूट देख कितने कितने मंगाए हैं, के खा जाओ गिन के। दिए जाएंगे सारे। सुन। हाँ। बादाम अर गोले 25 मण, बादाम अर गोले 25 मण। 25 मण दाख छुआरे। अरे सच्चे चीर जरी के गिणवारयां में न्यारे न्यारे। सच्चे लहंगे कई किस्म के, गढ़ गुजरात ते आरे। रे उढ़ा चूंदड़ी बेबे को, विनती ते नंद के दुलारे। रे उढ़ा चूंदड़ी बेबे को, विनती ते नंद के दुलारे। न्यू कहती मेरा भाई कोन्या। हाँ बाबू। यो तेरा धर्म का भाई। भाई। बहन और भाई मिल गए रे दोनों, बहन और भाई मिल गए रे दोनों। बहन और भाई मिल गए रे, कारज ठीक सरण लाग्या। और खड़ी चुगरदे जनता किरसन भात भरण लाग्या। ओ खड़ी चुगरदे जनता किरसन भात भरण लाग्या। हाँ। ओ गुरुजी। कील भी दे दी। दे दी। और ये ड्राई फ्रूट, मीठा कुट्टा सब किमे दे दिया। बिल्कुल। इब एक काम भी कर सके तू। के करना है बता? या मेरी छोरी न्यू कहती है, पूरा सिरसागढ़ मेरी मजाक देखण, मेरी बेइज्जती देखण आया है। किमे ऐसा कर सके, मेरी छोरी के लागे मैं भी किमे सूं। जुल्म पाड़ दूंगा, जुल्म। के करेगा? इनने बिल्कुल नहीं सोची होगी, ऐसा भात भी कोई भर सकता है। कृष्ण ने ऊपर के देख्या, एक बादली आई अर बादली ते बूंद कोन्या बरसी, किमे और ही पड़्या। के पड़्या? के पड़्या? अठन्नी चवन्नी और रुपया बरसण लागे भाई। गरीब और गुरगे चुगण लाग गे, बाळक और लुगाई। गरीब और गुरगे चुगण लाग गे, बाळक और लुगाई। अरुण गुरु जी, रपिये बरसे बादल में। तो जो मनसामल के रिश्तेदार थे, संबंधी थे, वे भी आगे होकर रुपये ठाण आगे बढ़े। एकदम तो भाज के आया मनसामल। सारे बणियो तो सारे रिश्तेदार तो बोले, "ओए, कोई कोडा होकर रुपये मत ठा लियो, क्योंकि जो बारिश हो रही है, नरसी के पायां में हो रही है, कोई पायां का हाथ ना ला दियो, कोई रुपया ना ठा लियो।" आहा। लेकिन वो तो कृष्ण जी की माया थी। के कहानी बनी? मनसा सेठ न्यू आके बोल्या, सुण ल्यो सेठ सच्चाई। कोई सेठ आदमी, कोई सेठ आदमी कोडा होके ना ठाइयो पैसा पाई। कोई सेठ आदमी कोडा होके ना ठाइयो पैसा पाई। अरे नरसी भरया उमंग में भगत के, नरसी भरया उमंग में भगत के, कष्ट हरण लाग्या। खड़ी चुंदर ते जनता कृष्ण भात भरण लाग्या। खड़ी चुंदर ते जनता कृष्ण भात भरण लाग्या। और भात भरण लाग्या, और भात भरण लाग्या, भात भरण लाग्या, भात भरण लाग्या। और खड़ी चुंदर ते जनता कृष्ण भात भरण लाग्या। ओ खड़ी चुंदर ते जनता कृष्ण भात भरण लाग्या। जब मनसामल ने कही, सेठो, कोई भी कोडा होके रपिये मत ठा लियो, कृष्ण भगवान मुस्कुराए, ऊपर के देख्या, वो बादली बंद कर दी रपिये आली। अर नरसी कानी देख के हंस के न्यू बोला, देख, सेठां ने कोडे कोडे कर दूं तेरे आगे। बोला, कर दे, देखी जागी। वो बारिश बंद, दूसरी बादली आई, रपिये कोन्या बरसे, के बरस्या? के बरस्या? अरे नीलम, नीलम और पुखराज मणिये, नीलम और पुखराज मणिये। बरसण लागी सच्ची मोहरे। हीरे मोती पन्ने बरसे, असरफिया का लाग्या जोर। हीरे मोती पन्ने बरसे, अरे असरफिया का लाग्या जोर। जब सोना चांदी बरसेगा, किस पर डटा जा है? आहा। कोनी डटा जा। झटका मारा, धक्का मारा, मनसा का हट। बड़े बड़े सेठ भी चुगण लाग गे, बड़े बड़े सेठ भी चुगण लाग गे। सब सेठां का पाट्या तोड़। अरे दो सोने चांदी के बादल, दो सोने चांदी के बादल, सब सेठां का पाट्या तोड़। दो सोने चांदी के बादल, सब सेठां का पाट्या तोड़। इब देख के, इब देख के सारा हाल वो मनसा सेठ डरण लाग्या। खड़ी चुंदर ते जनता कृष्ण भात भरण लाग्या। खड़ी चुंदर ते जनता कृष्ण भात भरण लाग्या। एक बार दोनों हाथ खड़े करो और मिलके बोलो, भात भरण लाग्या। हो भात भरण लाग्या। अरे भात भरण लाग्या, भात भरण लाग्या। अरे खड़ी चुंदर ते जनता कृष्ण भात भरण लाग्या। खड़ी चुंदर ते जनता कृष्ण भात भरण लाग्या। जब बारिश हुई और सोने चांदी असरफियों की बारिश होने लगी, गुरुजी, क्या होता है जब सोने चांदी की बारिश होने लगी? जा गुरुजी तो मिलकर। तो सजनो, आदमी के ऊपर आदमी चढ़ के चुगण लागे। कृष्ण भगवान ने सोचा कि कोई ना कोई मरेगा, सबको रोक दिया कि भाई जितने भी गांव के लोग हो, जितने भी रिश्तेदार कुणबे के हो, तुम एक काम करो, सबको नेग मिलेगा, अपने अपने घर जाओ। और घर जाके तुम अपने घर की छत के ऊपर देखो, मैंने वहां बारिश कर दी है। अपने अपने छत को सकेर लो और बन जाओ पैसे वाले। सारा गांव अपने घर की तरफ भाग लिया। यहाँ भगवान अपने भगत की बेइज्जती कदी भी बर्दाश्त नहीं करता। क्यों? क्योंकि जब नरसी गौशाला में था, उसने एक धोबी को अपना कुर्ता दिया कि भाई, इसने धो दे, कई दिन हो गए, इसको धो के ला दे। तो धोबी ने ताना मारा, रे नंगड़, तू के मेरा नेग देगा, थारे कने फुट्टी कौड़ी है नी। नरसी ने हाथ जोड़े के भाई, भगवान तेरा भला करेगा। बोला, कोई भगवान भला नहीं करता। नरसी के धक्का मार दिया, नरसी की कड़ छुलगी, नीचे गिर गए। ओहो। ये बात बताई नहीं, लेकिन कृष्ण भगवान को पता था कि उसने बेइज्जती करी है, तो बेइज्जती का बदला कैसे लिया? धोबी धोबण गाम की तरफ अपने घर को जाते हैं और धोबण न्यू बोली, दिमाग बदल दिया। धोबण बोली के हाँ धोबी साहब, एक काम कर, घर का तो आके सकेर लेंगे, पहले घाट पे चाल, घाट का सकेर के ले आवेंगे, फिर घर का ले लेंगे, आपां गाम में सब तै बड़े हो जाएंगे। धोबी धोबण भाज के गए घाट पे, घाट खाली मिला। क्यों? क्योंकि कृष्ण भगवान ने ये बारिश केवल गांव में करी थी, नदी पे, घाट पे, खेत खलियाणों में नहीं करी। और जब वे घर आए, वो घर का माल पड़ोसी सकेर ले गए, धोबी घर का ना घाट का रह गया। ये कहावत भी तभी बनी। सुनिए क्या हुआ। ओहो! हे धोबी धोबण, अरे धोबी धोबण आए घाट पे, अर घाट खाली है। धोबी धोबण आए घाट ते, हाथ जोड़ करते प्रणाम। म्हारे तो कुछ थ्याया कोन्या, चुग चुग लेगे लोग तमाम। सवा पहर तक सोना बरसा, सवा पहर तक सोना बरसा, खुश हो गए गुरु चंदगी राम। बस मेरे, बस मेरे बेटा, ईब रोक दे, धोबण बोली थी सरेआम। बस मेरे बेटा, ईब रोक दे, धोबण बोली थी सरेआम। अरे धर्मवीर भी गुरु की दया ते, धर्मवीर भी गुरु की दया से छंद धरण लाग्या। अरे खड़ी चुगर दे जनता किरसन भात भरण लाग्या। ओ, खड़ी चुगर दे जनता किरसन भात भरण लाग्या। अरे भात का नरसी किरसन आगे जिक्र करण लाग्या। अरे खड़ी चुगर दे जनता किरसन भात भरण लाग्या। ओ, खड़ी चुगर दे जनता किरसन भात भरण भात भरण लाग्या। प्रेम से बोलिए सतगुरुदेव भगवान की जय हो। बोल गौ माता की जय हो। बोलिए कृष्ण भगवान की जय।